रोहिणी आणि तुम्ही बघत आहे पोलीस टाइम न्यूज सध्या आम्ही आलेलो हो आहोत रेडिसन स्क्वेअर मध्ये आज रविवार दिनांक तेवीस या रोजी एक नवीन उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे या उपक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या समक्ष उपस्थितीमध्ये रोडमार्क फाउंडेशन राजस्थान सडक सुरक्षा सोसायटी आवाज फाउंडेशन आणि ग्राम्स इन्फ्रोटेक्ट यांच्या संयुक्त विद्यमाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे या उपक्रमामध्ये हजार मोफत हेल्मेट वाटप करण्यात येणार आहे यामागील एकच उद्देश आहे की वाहतूक सुरक्षेसाठी नागरिकांनी नियमांचे पालन करायला हवे आणि दुचाकी सवारांना हेल्मेट वापरणं अत्यंत आवश्यक आहे हेल्मेट मागील जे बचाव त्यांचा होऊ शकतो त्यामागील सर्व इथे उपक्रमामार्फत किट द्वारे व वेगवेगळ्या मोहिमे द्वारे नागरिकांना पजावून सांगण्यात येत आहे तर जाणून घेऊया आयोजन करणाऱ्यांकडून की त्यांचा उद्देश काय आहे व लोकांची प्रतिक्रिया त्यांना कशी मिळालेली आहे हमारे माननीय नितीनजी गडकरी मंच पर उपस्थित हुए हे स्टील बट के कपूर साहब तिवारी जी हमारे मित्र डॉक्टर राठौर साहब मंच पर उपस्थित माननीय बजाज सबसे पहले मैं राजू बाघ को और उसके टीम को बहुत बहुत बधाई देता हूँ कि हमारे देश में हर साल एक लाख अट्ठासी हजार लोगों की मौतें होती है और उसमें से करीब पचास हज़ार मौतें इसलिए होती है कि तो वो हेलमेट नहीं पहनते अगर हमने हेलमेट पहने तो हमारी जान बच सकती है मैं वीरेंद्र और कपूर ये जो स्टील बर्ड के प्रोपराइटर मैनेजिंग जी डायरेक्टर जिन्होंने हेलमेट बनाया है उनको उदय से बहुत बहुत धन्यवाद दूंगा कि आप सब करने के लिए आज राजू बाघ के रिक्वेस्ट पर उन्होंने ये फ्री ऑफ चार्ज यहाँ सबको दिए है इसके साथ गोविंद बजाज इन्होंने भी सहयोग किया है और इसलिए समाज में धीरे धीरे एक्सीडेंट को कम करना लोगों तो की जान बचाना ये हम सब का कर्तव्य है और इसीलिए परवाह करेंगे सुरक्षित तो रहेंगे तो ये शंकर महादेवन का गीत था जो हमारे डिपार्टमेंट ने तैयार किया है मैं राजू को कहूँगा कि आपके मोबाइल फ़ोन से ये सबके पास भगे और विशेष रूप से जो स्कूल के बच्चे हैं उनको अगर हम प्रशिक्षित करेंगे तो हम लोगों की जान बचा पाएंगे फिर से एक बार मैं राजू कपूर जी को भी बहुत बहुत धन्यवाद देता हूँ और राजू वाघ के जो इस उपक्रम में वो बहुत अच्छा काम कर रहे हैं उन्होंने अपना जीवन लगभग इस काम के लिए दिया है मैं उनको उदय से बहुत बहुत धन्यवाद देता हूँ मेरी बहुत बहुत शुभकामनाएँ और आप लोग बाकी लोगों को भी आपके मित्रों को जो को बताइए कि रूल्स ऑफ द रोड जो है जो हमारे सुरक्षा के लिए है, उसका पालन करें अगर हम परवाह करेंगे तो सुरक्षित रहेंगे हमारे किसी के घर में ऐसा एक्सीडेंट में किसी का मृत्यु नहीं होना चाहिए इस मिशन में आप भी सहयोग करिए बहुत बहुत धन्यवाद नमस्कार तर या कार्यक्रमामध्ये आवर्जून आलेले वरिष्ठ वरिष्ठ फाउंडेशन चे सहकर्मी होते ज्यांची सडक सुरक्षेला घेऊन आणि वाहतूक सुरक्षेसाठी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या नियमांचे त्यांनी उल्लेखन केलेलं आहे आणि मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे की नागपूर मध्ये होणाऱ्या दुर्घटना यांना लक्षात ठेवून या पासून आपण कसं थांबू शकतो किंवा आपल्या स्वतःचा बचाव कसा करू शकतो आणि दुचाकी जेव्हा दुचाकी चालवतात त्यांनी हेल्मेट मुळे त्यांची कशी सुरक्षा होऊ शकते या सर्व गोष्टी त्यांनी आपल्या मार्गदर्शनाद्वारे सर्व नागरिकांना बजावून सांगितलेलं आहे व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सह मी रोहिणी पोलीस टाईम न्यूज नागपूर